आज पुणी राज्य राजा को बाहर करदे मो भणंजा बाघेश्वर बाघाटा रास लीला करुची पद्मावती सहित थेई थेई हे नाचुची आउ मौसला बुढ़ाटा जीवन थिबा पर्यंत घाटी सानी हे मरी जाउची আজি আজি पुणी मते से आदेश देइची राज्य सारा बुली बुली कर संग्रह करने हे माँ शिव केबे हेले मते आराम रे टिके बसिबाकू मिलिबो हे माँ शिव এইটা তো প্রদীপ হেলে ইয়ে এঠিকে আসিলা কেমিতি ইয়াকু তো ভଣଜା মারি ଦେଇଥିଲା ইয়ে তো জীবনের মরিবার ଥିଲା হেলে ন মরিকি এଠି পড়িছি কেমিতি না এটা প্রদীপ নুহ এটা হচ্ছে প্রদীপর ভূত সে মো তন্টি কণা করে রক্ত পিইଯିବ সে প্রতিশোধ নেওয়া পাই আসিছি হে প্রভু হনুমান মতে থরুটিয়ে বঞ্চাই দিও প্রভু जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपी सुगति लोक उजागर राम दूत तुलित बलगामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विरंग बजरंगी कुमति निवारण सुमति के संगे बुद्ध बुद्ध ए मारी आई रे बुद्ध भूत नहे मु मनीष तू बुद्ध तू जदि विश्वास करना तान मत छो तू मनीष तू भूत नुह रे बाबा जा हो हे प्रभु हनुमान मत बचाई देछ प्रभु तुमको कोटि नमस्कार अच्छा बापा तुम प्रतापगढ़ राजकुमार प्रदीप को प्रतापगढ़ ना मु किछि जानिनी जानिनु ताहेले ताहुरी भलो हेले बाबा तबे किए पछारे ना मते किए किए बोली काहे की जाने ना मोर गाँ ठिकाना अच्छा जाजा पर एक चढ़ेटी उड़ुची हेले उड़ी पारे ना जाजा बर चढ़ेटीए उड़ुचु हेले उड़ी पारुना जानिनु तो गाँ ठिकाना ये कौन कौन तू सब कही जाउछ रे बापा रे बाबा तू तो मनीष छुआ है कि उड़ीबा को चेष्टा करूचु हेले केमिति उड़ी पारिबु रे बापा तू कौन चढ़ई हेचु जे आकाश टेणा झाड़ी के उड़ीबू तो हाथ दीटा को कौन टेणा भाविचु अरे बाबा ये तू थोड़ा कौन संपादीर छोट भाई जटायु ये रावण जेते बेले सीता माता को हरण करनेला बेले तू जाई युद्ध करिबू आ तोर टेणा काटी दब छोड़ा तले पड़ू आ उड़ी पारिबुनि चेष्टा कले भी पागल कोठिकार तू पागल तू बाबा पागल तो जी बाबा पागल तो पंचायत को पागल मु पागल मो बापा पागल मो जेजे बापा पागल ये ताली हो छोड़ा आम वंश जाक समस्ते पागल ए हो बापा ताहले जन को कहीं छाड़िलु मो माँ को भी पागलिनी कहलुनी सी भी पागली ताकू भी कहीदे शोला को पदे कही कि नाई शोला मो 14 पुरुष उतारी देलानी हो अबे शोला आम परिवार समस्त जदि पागल ताहले कौन यहाँ जेनेटिक प्रोब्लेम शोला पागल कहूँ रहरे पुआ तते दौछि पाने थोड़ा जीवन थिबा पर्यंत भाबुथिबु मने मने आ पाख को टिके बापा आगे लो करबी मो धनटा समय बिकेबे जानी पारे नाही भल मंदर विचार ईश्वर जहाँ करंती संसार हुए प्राणी मंगल
ମୋ ମୁଣ୍ଡରେ କିଏ ଜଣେ ଶବ୍ଦ ଆଘାତ ହେଲେ ବୋଲି ମନେ ହେଲା। ସେଥିପାଇଁ ସବୁକିଛି ମୋର ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି। ହଁ, ମୋ ପ୍ରତାପଗଡ଼ ଯିବାର ପ୍ରଦୀପ। ହଁ ହଁ, ମୋ ରାଜକୁମାର ପ୍ରଦୀପ। ସାଥୀ, ଏ ନିକଟରେ ଝରଣା କି ପୋଖରୀ କିଛି ନଥିଲା। ଦୂରକୁ ଯାଇକି ପାଣି ଆଣିବାରୁ ମୋର ବିଳମ୍ବ ହେଇଗଲା। ମୋତେ କ୍ଷମା କରିବ ପ୍ରିୟ। ତୁମେ କିଏ ଆଉ କାହା ପାଇଁ ପାଣି ଆଣିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲ? ପାଗଳ, ଆରେ ବାବା ମୁଁ ତୁମ ପ୍ରାଣପ୍ରିୟ ଶିଖା। ତୁମକୁ ସୋସାଇଲଜି ପାଣି ଆଣିବା ପାଇଁ ଯାଇଥିଲି। ଏତେ ଶୀଘ୍ର ଭୁଲିଗଲା? ହଉ ଠିକ ଯେ, ହେଲେ ତୁମର ଆମର ସମ୍ପର୍କ କେବେଠୁ? ହେ ଭଗବାନ, ତମେ ମୋତେ ଥଟ୍ଟା କରୁଛ ନା? ଆରେ ନା, ମୁଁ ଥଟ୍ଟା କରିନି। ତୁମକୁ ଯେ କହିନଥିଲି ମୋର ସ୍ମରଶକ୍ତି ହରିଥିଲି ବୋଲି। ଆଜି ସବୁ କିଛି ମୋର ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି। ତୁମେ ସତ କହୁଛ? ହଁ ହଁ, ଆଜି ମୋର ସବୁ କିଛି ମନେ ପଡ଼ିଯାଉଛି। ଯେତେ ସବୁ ଅତୀତର କଥା ମନେ ପଡ଼ୁଛି। ହଜି ଯାଇଥିବା ସ୍ମରଣ ଶକ୍ତି ଫେରି ପାଇଛି। ପ୍ରତାପଗଡ଼େ ଘର ମୋହରା, ପ୍ରତାପଗଡ଼େ ଘର ମୋହରା। ସବୁ ଜାଣି ମୁଁ ପାରୁଛୁ, ମତେ ଖୁସି ଲାଗୁଅଛି। ସବୁ ଜାଣି ମୁଁ ପାରୁଛୁ, ମତେ ଖୁସି ଲାଗୁଅଛି। ଈଶ୍ୱର କୃପା ଲଭିଛି। ଯେତେ ସବୁ ଅତୀତର ମୋ କଥା ମନେ ପଡ଼ୁଛି। ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜକୁମାର ପ୍ରଦୀପଟେ ନମ ମୋହର ଶୁଣ ଗଣନି ବର। ଅତି ପ୍ରବାହ କରିବା ପାଇଁ ଗଙ୍ଗା ନଦୀକୁ ବାହାରିଥିଲି। ଶିରେ କଳାକେ ପ୍ରହାର ପ୍ରତାପକେ ସରି ପିତା ମୋହର। ପ୍ରତାପକେ ସରି ପିତା ମୋହର। ମାତା ନାମ ପଦ୍ମାବତୀ ଆପର ଯେ ଚନ୍ଦ୍ରାବତୀ। ମାତା ନାମ ପଦ୍ମାବତୀ ଆପର ଯେ ଚନ୍ଦ୍ରାବତୀ। ରୋହିତ ଲେଖିଛି। ଯେତେ ସବୁ ଅତୀତର ମୋ କଥା ମନେ ପଡ଼ୁଛି। ମୁଁ ହଉଛି ପ୍ରତାପଗଡ଼ ଜୀବନର ପ୍ରଦୀପ। ବାବା ମୋର ପ୍ରତାପ କିଶୋରୀ, ମା ମୋର ପଦ୍ମାବତୀ। ଘରେ ମୋର ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି, ହେଲେ ମୁଁ ବହୁତ ଦିନ ହେଲା ଘରକୁ ଫେରିନି ବୋଲି କେତେ ଯେ ବ୍ୟସ୍ତ ନ ହେଉଥିବି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଜ୍ୟୋତି। ତାହେଲେ କ'ଣ ଘରେ ତୁମ ଜଣେ ସ୍ତ୍ରୀ ବି ଅଛନ୍ତି? ହଁ, ମୋତେ ଖରାପ ଭାବିବନି। ମୋର କିଛି ମନେ ନଥିଲା ବୋଲି ତୁମକୁ କହିନଥିଲି। ଏବେ ମୋର କ'ଣ ହବ? ତୁମର ଅନୁମତିରେ ଆମ ପ୍ରେମ ହଇରାଣ ତୁମେ କେବେ ହତାଦର କରିବି ନାହିଁ। ଠିକ ଅଛି ସାଥୀ, ଅପରାଜି ହେଲେ ହେଲା। ଅନ୍ତତଃ ଜୀବନ ସାରା ତୁମ ସେବା କରିବାର ସୁଯୋଗ ତ ପାଇବି। ଯୌତୁକ କଥା ମୁଁ ସମୟ ନେବି। ତାହେଲେ ଯିବା। ତାହେଲେ ଚାଲ।